बसि रहमान रहीम असलम स्टूडेंट्स अॼु जे लेक्चर में असां सोलर सिस्टम ऐं उनजे प्लेनिट्स जे बारे में पढ़ंदासीं ऐं गुज़िरियल लेक्चर में असां यूनिवर्स एस्ट्रॉइड्स मीटियोस कॉमेट्स वग़ैरह जे बारे में डिस्कस कयो हुयो ऐं उहो जेकॾहिं तव्हां लेक्चर न ॾिठो आहे त डू वॉश देट लेक्चर दिंक इज़िवन इन दिस्क्रिप्शन सो लेट्स स्टार्ट आउट टूडेस लेक्चर पहिरीं ॻाल्हि त छा हूंदो प्लेनेट मतिलबु को बि उहो ऑब्जेक्ट जेको कंहिं स्टार जे चौधारी रिवॉल्व करे गर्दिश करे जीअं सिजु स्टार आहे तारो आहे ऐं ॿिया जेतिरा बि प्लैनिट्स आहिनि उन्हनि जो चौधारी गर्दिश पिया कनि रिवॉल्व पिया कनि फिरनि पिया त जेकी ऑब्जेक्ट्स सिज जी चुधारी फिरनि था असां उन्हनि खे हुनजा प्लेनेट्स चवंदाऊं ऐं जेको बि ऑब्जेक्ट प्लेनिट जे चौधारी फिरंदो आहे या हुनजो चौधारी गर्दिश कंदो आहे उनखे असां सेटेलाइट चवंदा जा आहियूं जीअं असांजो चंडु जेको आहे उहो सेटेलाइट आहे असांजे ज़मीन जो नैचुरल सेटेलाइट आहे सोलर सिस्टम में अठ प्लैनिट्स आहिनि जेको असांजो शमसी निज़ाम आहे यानी की सोलर सिस्टम आहे अठ सो प्लैनिट्स हूंदा पंज असांखे आम अख सां ॾिसी था जीअं विनस आहे मर्क्यूरी मॉर्स ऐं सेट्रन इहे जेके प्लेनिट्स आहिनि असां अख सां ॾिसी था ज़मीन तां बिना टेलीस्कोप इस्तेमालु कए बाक़ी ॿिया जेके आहिनि कुझु परे आहिनि ऐं उन्हनि जे खे ॾिसण जे लाइ टेलीस्कोप इस्तेमालु करण जी ज़रूरत हूंदी आहे प्लैनिट्स जेके अठ आहिनि उन्हनि खे असां ॿिनि ग्रुपनि में विरिहायो वियो आहे हिकिड़ा टेरेस्ट्रियल प्लैनिट्स आहिनि ऐं ॿिया गेस जायंट्स टेरेस्ट्रियल प्लैनिट्स उहे आहिनि जेकी मोस्टली रॉक यानी की पथर जा ठहियलु हूंदा आहिनि ऐं उन्हनि में मिटीअ ऐं वारीअ पथर हूंदा आहिनि ऐं गेस जायंट्स जेके आहिनि उहे गेसुनि जा ठहियलु हूंदा आहिनि सो मर्क्यूरी वेनस अर्थ एंड मार्स इहे चारि प्लैनिट्स जेके आहिनि उहे टेरेस्ट्रियल प्लैनिट्स आहिनि या इन्हनि खे असां रॉकी प्लनिट्स बि चवंदा आहियूं दे आर ऑल्सो कॉल्ड रॉकी प्लैनिट्स गेस जायंट्स कहिड़ा यूरेनस आहे जुपिटर सेटरन ऐं नेपच्यून इन्हनि चइनि प्लैनिट्स खे असां गेस जायंट्स गैस जाइंट्स छो था थियनि छाकाणि त उहे गैसुनि जा ठहियलु हूंदा आहिनि एंड उन्हनि में गैसूं हूंदियूं आहिनि अक्सर करे हाणे पहिरियों आहे मर्क्यूरी मर्क्यूरी सिज जे तमामु वेझो प्लैनिट आहे ऐं सिज खे सिज खां पोइ जेको उनखे पहिरियों पहिरियों प्लैनिट आहे उहो मर्क्यूरी आहे एंड इट इज़ द स्मॉलेस्ट प्लैनिट नंढे मां नंढो प्लैनिट बि मर्क्यूरी आहे इहो तकरीबन रॉक्स यानी की पथरनि जो ठहियलु आहे ऐं उनखे एटमॉस्फियर बि को बि कोन्हे मर्क्यूरी लोह जो ठहियलु हूंदो आहे ऐं घटि में घटि टाइम वठंदो आहे सिज खे फिरण में सिज खे जेको चौधारी अर्सो लॻाइण में उनखां पोइ वीनस वीनस जेको आहे ज़मीन जे सभ खां वेझो प्लैनेट इहो आहे जेको असां शाम वारे टाइम ते जेको इहो तारो तारे वांगुरु इहो ॾिसंदा आहियूं तारो असां सम्झंदा आहियूं त तारो आहे पर इहो तारो न हूंदो आहे शाम जो इहो असांखे वीनस सां जेको ॾिसण में ईंदो आहे मक सां तंहिंजे करे असां हिन खे इवनिंग स्टार बि चवंदाऊं वीनस इज़ आल्सो कॉल्ड इवनिंग स्टार वीनस खे असां सिस्टर ऑफ द अर्थ चवंदा आहियूं ऐं या ट्विन सिस्टर छाकाणि त उन जेका बनावट आहे उन जेका शेप आहे उहा ज़मीन जहिड़ी आहे तंहिंजे करे असां हिनखे सिस्टर ऑफ द अर्थ चवंदा आहियूं इहे एम सिक्यूज़ में क्वेशचन्स ईंदा आहिनि ऐं इहो तमामु इम्पोटेंट पॉइंट आहे त सिस्टर ऑफ द अर्थ कहिड़े प्लैनिट खे चवंदा आहियूं या अर्थ ट्विन कहिड़े खे चवंदा आहियूं इट हैज़ नो मून उन चंड बि उनखे न आहे ऐं वेनस जेको आहे उहो वाहिद प्लैनिट आहे जेको अपोज़िट मोशन में फिरंदो आहे उभतो जेकी ॿिया जेकी प्लैनिट्स आहिनि उन्हनि खां हीअ अपोज़िट मोशन हूंदी आहे हिनजी स्पिन अपोज़ उभती हूंदी आहे आसमान में ज़मीन तां जेके बि असां ऑब्जेक्ट्स ॾिसूं था चंड खां पोइ ब्राइटेस्ट ऑब्जेक्ट वेनस आहे माना पहिरें नंबर ते असांखे इहो चंड ॾिसण में ईंदो आहे उनखां पोइ जेको आहे वेनस आहे जेको ब्राइटेस्ट आहे शाम वारे टाइम ते वेनस इज़ ऑल्सो कॉल्ड इवनिंग स्टार एंड इट इज़ ऑल्सो कॉल्ड मोर्निंग स्टार छाकाणि त जीअं शाम वारे टाइम ते असां इहो ॾिसंदा आहियूं त सुबुह वारे टाइम ते बि हिकिड़ो स्टार ॾिसण में ईंदो आहे असांखे उहो वेनस हूंदो आहे हाणे हीअ दरअसल स्टार त आहे कोनि इहो आहे प्लेनेट पर असां आम माण्हू या आम बोली में असां इनखे तारो चई वेंदा ग़लती मां वेनस इज़ द हॉटेस्ट प्लैनिट इन अवर सोलर सिस्टम सोलर सिस्टम जो गरम मां गरमु सियारो बि वेनस आहे द ओनली प्लैनिट हूज़ अ डे इज़ लॉंगर देन इट्स ईयर ही वाहिद सियारो आहे वा जंहिंजो ॾींहुं उनजे साल खां वॾो हूंदो आहे माना साल पूरो थियण में बि एतिरो टाइम न लॻंदो आहे जेको हिनखे ॾींहुं पूरो करण में लॻंदो आहे छाकाणि त असांखे ॾींहं जी डेफिनेशन ख़बर आहे त डे छा हूंदो आहे त प्लैनिट पंहिंजो पाण खे हिकु चकर पूरो कंदो त पोइ ॾे पूरो थींदो आहे त हीअ पंहिंजो पाण खे चकर पूरो करण में एतिरो टाइम लॻे वेंदो आहे जेतिरो सिज खे पूरो करण में बिन लॻी वेंदो आहे तंहिंजे करे हुनजो सालु जेको आहे नंढो हूंदो आहे ऐं ॾींहुं वॾो हूंदो आहे उन खां पोइ चओ तव्हां मार्स से, मार्स रिज़ेंबल द अर्थ ज़मीन जहिड़ो हूंदो आहे हीअ बि ऐं हिनखे असां रेड प्लॅनेट बि चवंदा आहियूं छाकाणि त हुनजो जेको आबहवा आहे या तव्हांजो जेको एटमॉस्फेयर आहे उहो जेकी गैसिस आहिनि ऐं उनजे करे उहो रेड हूंदो आहे इट हैज़ टू मून्स मार्स जा ba मून्स आहिनि ba चंड आहिनि हिकिड़े जो नालो आहे फोबोस ऐं ॿिए जो आहे डेमियोस हीअ ॿ मून्स जा नाला यादि करे छॾियो त मार्स जा जेके चंड आहिनि या जेके ॿ planets अथस सॉरी सैटेलाइट्स अथसि उन्हनि जा नाला फोबोस ऐं डेमयोस इट हैज़ द लार्जेस्ट वॉल्केनो इन द सोलर सिस्टम असांजे शमसी निज़ाम में सोलर सिस्टम में वॉलकेनो जेको वॾे मां वॾो वॉलकेनो आहे यानी जबल उहो कहिड़े प्लैनिट ते आहे मार्स ते ऐं उनजो नालो छा आहे उनजो नालो यादि करे छॾींदासीं ओलम्पस मॉनस इहो वॾे मां वॾो वॉल्केनो आहे वॉलकेनो चवंदा आहियूं जबल खे ऐं मार्स ते आहे उनखां जुपिटर सोलर सिस्टम जो वॾे मां वॾो प्लैनिट जुपिटर आहे इट इज़ द बिगेस्ट प्लैनिट ऐं फास्टेस्ट प्लैनिट बि जुपिटर आहे ऐं घणीअ मां सैटेलाइट्स बि जुपीटर जा आहिनि उन्हनि जी रिसर्च हुन ते हले पई पर असां ईअं चवंदासीं त सॼे सोलर सिस्टम में कंहिंखे ॿ सेटेलाइट्स आहिनि कंहिंखे हिकिड़ो आहे कंहिंखे आहिनि ई कोन पर घणे मां घणा सेटेलाइट्स कहिड़े जु प्लैनिट खे आहिनि त उहे जुपिटर आहे असांजी ज़मीन खे नैचुरल सैटेलाइट्स केतिरा आहिनि उनजा ने नैचुरल सेटेलाइट हिकिड़ो ई आहे जेको मून आहे जुपिटर हैज़ अ स्पॉट कॉल्ड आहे जुपिटर जीअं तव्हां हिनखे तस्वीर में ॾिसी सघो था हिन ते हिकिड़ो निशानु आहे हिनखे असां आय चंदाऊं जेको गेसिस जो चवंदा आहिनि त इहो हिकिड़ो तूफ़ान हुते पियो लॻंदो आहे ऐं उनजे करे इहो स्पॉट ठही वेंदो आहे जे जेके असां आय चंदाऊं गेनीमेड इज़ द लार्जेस्ट मून ऑफ गे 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 गे़़ द सोलर सिस्टम जुपिटर जो जेको चंड आहे वॾे मां वॾो उहो गेनीमेड आहे ऐं उनखे असां सोलर सिस्टम जो वॾे मां वॾो चंड विझंदाऊं सेट्रन सेकेंड लार्जेस्ट प्लैनिट आहे ॿिए नंबर ते वॾे मां वॾो प्लैनिट जेको आहे उहो सेट्रन आहे ऐं सेट्रन चौधारी हीअ जेके तव्हां ॾिसी था रिंग्स अथसि उहे असल में गैसिस जा पटा आहिनि जेके चौधारी इहे रिंग्स यानी की उहे जेके था इहे सिक्स हूंदा टोटल तइदाद में ऐं ख़ूबसूरत बि बिणाइनि था ॿियनि खां सेट्रन रिंग्स वर डिस्कवर्ड बाए गिलेलयो इहे जेके आहिनि दफ़ो गिलेलियो दरियाफ़त कयूं हुयूं यूरेनस टे नंबर ते वॾे मां वॾो प्लैनिट सोलर सिस्टम ते यूरेनस आहे ऐं इहो ग्रीनिश ॾिसण में ईंदो आहे छाकाणि त उते मीथेन गेस तमामु घणी आहे ऐं इहो उहो प्लैनिट आहे जेको ईस्ट टू वेस्ट पंदो आहे ॿिया प्लैनिट्स वेस्ट टू ईस्ट ऐं हीअ ईस्ट वेस्ट जेको आहे चकर लॻाईंदो आहे यानी की रुटेशन कंदो आहे नेपच्यून नेपच्यून इज़ द फोर्थ लार्जेस्ट प्लैनिट इन सोलर सिस्टम चोथे नंबर ते वॾे मां वॾो प्लैनेट इहो आहे ऐं ज़मीन इन सिज खां परे मां परे परदेस्ट बि इहो ई आहे एफ ए आर टी एच ई एस टी इट कंप्लीट्स हिस रिवोल्यूशन अराउंड द सन इन वन हंड्रेड एंड सिक्सटी फाइव इयर्स हिकु सौ पंजहठि साल हिन खे लॻंदा आहिनि सिज जे जुधारी पंहिंजो हिकिड़ो चकर पूरो इज़ द ओनली विच रिवॉल्व्स स्लोली अराउंड द सन ई इनजी रफ़्तार बि तमामु घटि हूंदी आहे ऐं नैपच्यून जो सेटेलाइट आहे हुनखे असां ट्राइटॉन चवंदा आहियूं so सो द सेटेलाइट ऑफ नैपच्यून इज़ ट्राइटॉन इहे प्लॅनेट्स हुआ जंहिंजे बारे में असां पढ़ियोसीं ऐं अर्थ जे बारे में इन करे न पढ़ियोसीं छाकाणि त हुन ते अलॻि हिकिड़ो लेक्चर मां ठाहियो हुयो जेके तव्हां उहो न ॾिठो आहे त डू वॉच देट लेक्चर ऐं हुन में जेका इंफॉर्मेशन ज़मीन जे बारे में आहे हुते ॾिनल आहे थैंक्यू वेरी मच सी यू इन द नेक्स्ट वीडियो thank you